मौसा मौसी चाचा चाची परदादा दादी उदी सब तो सोहर हो। एगो भाई हमार पुरस्कार दिला कहले झूमर एगो गावो तो झूमर एगो सोहरों में होला। अरे की झूमरी हरी झूमरी हरी झूमरी बबुआ भइले ना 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 बबुआ भइले छठी से चाचा के घरे हरी झूमरी। सोहर कब गावल जाला? जब पूरा फैमिली बैठेला तो सोहर गावे में ठीक लागेला। का चाचा ये चलते कि सोहर पर हमनी के कमी नहीं बा। ये चलते जब खरमास बीतता तो खरमास में 2 रुपया ना भेटाई तो कहां से बाल बच्चा पोसाई ना। लेकिन कहे एगो धुन बजा दो ना तुलसी के डांस हो जाए ना रंगीन हो तुलसी के गीत एगो गाई। अच्छा ये कहता तार लइका सुनील भैया क्या करबे राकेश भाई हमर दीने दुनिया दोसर हो गई। रात भर जागिला दिन में 2 बजे ले सुतीला फिर 3 बजे हेलो कहाँ तुलसी जल्दी बाबू ट्रेन पकड़ो लेट हो जाएगा। कहाँ बड़े बेंजू वालू कहाँ बड़े नाल वालू 5 बजे ले बियास फिर 6 बजे गाड़ी में 2 घंटा मारेला फिर रात भर जागिले। हमार दीने दुनिया दोसर बा। जहिया प्रोग्राम ना रहेला वो दिन सोची लगी तनी अस्थिर से सूती तो घरे लंटे नवा मुनवा तंग करे लस सगरी परेशान बनी का करबो। लेकिन कहे के भाव बताते आगे लंटे नवा तो परेशान करते बा प्लस में 2-4 गो बाड़ी समय हरारू वो परेशान करत है अगल बगल के सब के वाह वाह ये बात हुआ। पढ़ल लिखल हम कम है तनी मने लिखल पढ़ल प्रोपराइटर MK सिंह कैसे कि हम हरवंश उच्च विद्यालय में पढ़त रहे। टिफिन के बाद हम चल गए भैया फरहामपुर ककड़ी खाए। सच्चाई बात और उत्सव मैरिज पार्क शादी विवाह पार्टी किसी भी अवसर पर बुकिंग के लिए संपर्क करें। एक खाली मौका दलो एडीम GM मार्केटिंग कॉम्प्लेक्स चांदी बहिहारा रोड बतिया जे राइट डिफेंस स्थानीय मुनितन अंग्रेजी के जानकारी बा। भैया के तरफ से 500 को पुरस्कार बा और उत्सव हॉल के बुकिंग जरूर अवश्य करम। शादी विवाह में हमार शादी में फ्री में कर दे ना तुलसी आवा भाव लगा का हो। एगो लड़का राहुल बैठो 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 लड़का कहता है एगो बड़ा तहर बारे में 2 बात सुननी है कल तारा से बतियाई। अच्छा अब बढ़िया बात सुन ले बनी खुशी वाला बात शिकायत ना खुशी वाला बात सुन ले बनी। लड़का कहता है एगो ए तुलसी हर की मरही के बाटे तो हर की मारी दो न जान से तुलसिया। ये लड़की एल्बम इनका देखिएगा दीपक दिलदार और बेटा किसका स्टार में बोलो
मेरे गाना में एगो गाना की है नॉन स्टार पार्वती जी बनल भी है ना तो ई बोलो भी है पार्वती पार्वती जी बनल है दीपक दिलदार बहुत एल्बम की है लड़की अरे की मारही के बाटे तो अरे अभी छुए दे बाद में थोड़े छुए दे लिस अरे की मारी दाना जान से अरे काहे के मुआवेलू अरे नजरिया के बान से काहे के मुआवेलू